अपराधीଙ୍କ ପାଇଁ सेफ जोन की बरगढ़ जिल्ला रे मातिछंती निशा और बंधुक माफिया कोलकाता रु कप सिरफ बिहार रु आसुची हत्या बरगढ़ को कबलित कलेनी माफिया शांतिप्रिय जिल्ला रे दिन को दिन बढ़िबारे लागिछि अपराध एक्शन मोड रे पुलिस 2 दिन मध्य विभिन्न स्थान में चढ़ाऊ करा 17 जन अभियुक्त को बंधा गलानी एमानक निकटरू विपुल परिमाण कप सिरफ सह 6टी देशी बंधुक जबत करा जायछि गिरफ अभियुक्त पड़ोशी राज्य छत्तीसगढ़ समेत बरगढ़ केन्द्रापड़ा सोनपुर बलांगीर जिलार एमानक विरोध में पूर्व अनेक आपराधिक मामला अछि जिला को कोलकाता कप सिरफ और बिहार रु बंधुक चालान होउथिबा बेले एहा पछरे आंतरराज्य अपराधींकर संपृक्ति रहिछि बरगढ़ पुलिस पक्षरु 5टी टीम विभिन्न राज्य को जाई तदंत करुथिबा सूचना दैछंती बरगढ़ एसपी एमिति हमर टोटल ये इंटर स्टेट और इंटर डिस्ट्रिक्ट गैंग है 14 जन को अरेस्ट कराई ता भर 3 जन छत्तीसगढ़ रू अच्छी 5टा टीम एवं भी लगी बहुत जगह रेड चली तो जे यहाँ के लिंक थी कौटी आणुची कौन करुच्ची से हम परवर्ती मुहूर्त आपको जन बरगढ़ को पश्चिम ओडिशार शांतिप्रिय जिला भाव में गणा जाउथिबा बेले एबे यहाँ अपराध और अपराधी चराभूई पलटिबाकु जाउछि जहाकु ने उद्वेग प्रकाश करने सह जिला पुलिस प्रशासन अपराध पछर मास्टरमाइंड मानकु धरिबाकु दाबी करछन्ति बुद्धिजीवी प्रिभेन्शन सोशल स्ट्रक्चरटा जदि प्रॉपर हेबा सोशल इक्विलिब्रियम जदि बढ़वा सोशल इक्विलिब्रियम जदि ठीक रहबा ताहले ई सब क्राइम कमबा सोशल इक्विलिब्रियमटा डिस्टर्ब होइছে एंटायर ओडिशा रे तार रिफ्लेक्शन एटा पड़ीजे पुलिस के प्रशासन के आमे विनम्र अनुरोध करूछु जे एटा सब कंट्रोल करून् आउ अपराधी माने जेन खुलम खुला बुलुचन डर भय किछि रहलानी सेटा केंता करी कंट्रोल करा जिबा सेटा टिके से माने ध्यान दो बढ़ुची अपराध माती जंती अपराधी धरपकड़ करुची पुलिस कोलकाता रु कप सिरफ बिहार रु बंदूक आसुची तेबे मास्टर माइंड पाखकू केबे पुलिस पहुंचुची ताकू नहीं आवे समस्त नजर बरगढ़ रु अंतमटारी कनेक्ट न्यूज।